मामा वकील का है। अच्छा, आप जो बोलिए इनसाइड। बैठ सकता हूँ? यस प्लीज। थैंक यू। सुनाई कैसी है भाभी, ठीक है आप? अल्लाह का लाख लाख शुक्र, इतनी उजलत में बुलाया आपने, खैर तो है? हाँ भाई, कुछ मामलाती ऐसे हैं। आप एक काम कीजिए कि मैं चाह रही हूँ जितनी भी प्रॉपर्टीज हैं, जागीर है, ये सब कुछ मेरे बेटे के अंदर आ जाए, उसके नाम पर हो जाए। अचानक आपने ये क्या बात की है? तमाम जागीर जायदाद एकदम से आपने तो बम फाड़ दिया ना सर। देखिए, मैं उनका कानूनी ये समझ लें मुशीर भी हूँ, वकील भी हूँ, बिल्कुल और बकायदा इनोग्रेशन वाले दिन आप थी वहाँ पर। बिल्कुल, मैं सब जानती हूँ। आप कोई वकील है, अब आपको अलग बुलाया है, तो अब जैसे भी करना है वो तो आप काले कोट वाले तो कर ही लेते हैं। कुछ नहीं, काले कोट वाले हमेशा वाइट काम करते हैं, सफेद काम करते हैं। काले कोट वाले काला काम नहीं करते हैं। और दूसरी बात ये कि आपके सामने उनकी वसीयत जो मैं सुनाई थी, आपने वो सुनी थी, उस हिसाब से तमाम बिजनेस की वारिस, तमाम जागीर की वारिस वो बच्ची है उनकी, आपकी स्लैब बच्ची है। हाँ, ये है कि ज़ाहिर उनकी बीवी होने की हैसियत से जो आपका थोड़ा बहुत हिस्सा बनता है वो आपको और आपके बच्चे को मिलेगा। वो हिस्सा नहीं, गाँव की आप उनको दे दो, और गाँव की भी आधी जागीर हमें चाहिए। यहाँ की प्रॉपर्टी भी मुझे अपने बेटे के नाम चाहिए। उस बच्चे को दे दो। मैं ये नहीं कहती कि आप उससे सब कुछ दे दो, आप उसको दे दो। कुछ प्लान बनाओ, कुछ करो, कुछ मुझे बताओ कि मेरा ये है कि मैं अपने बच्चे के नाम चाहती हूँ सब कुछ ट्रांसफर कर। नहीं, वैसे एक बात है भाभी, पावर ऑफ अटर्नी आप मेरे ही नाम रखें। ये पावर ऑफ अटर्नी तक तो बात बहुत दूर और बहुत बाद में जाएगी। बात पहले ये कि जिस कदर पावरफुल वो शख्सियत हैं, आप जानती हैं, मैं उनका सिर्फ एक मामूली सा वकील हूँ जो तमाम कानूनी उनके काम देखता हूँ, और कानूनी काम में रद्द बदल करना, हेर फेर करना फिलहाल मुझे नहीं आता। मैं वफादार वकील हूँ उनका। अब हम कब तुमसे कह रहे हैं कि तुम बेईमानी करो? ये भी तो उनका ही बेटा है। जी, अभी जो गए यहाँ से चाय का जी, मेरा बेटा है भाई। मैंने आपसे पहले ही अर्ज किया है कि जो उनकी वसीयत के मुताबिक आप उनकी ज़ाहिर बीवी हैं, अभी उनके निकाह में हैं, तो क्या निकाह में हैं, लेकिन जो आपका उनकी वसीयत के मुताबिक हिस्सा बनेगा वो हिस्सा मैं आपको उनकी वसीयत के बाद जो फाइनल करेंगे वो आप तक उनसे डिस्कस करने के बाद मैं आपको मुंतकिल कर सकता हूँ। अगर वो आप करना चाहें या कोई और मामला करना चाहें तो फिर वो कानूनी मामला कर लेंगे, फिर आपको कोर्ट कचहरी के चक्कर लगाने पड़ेंगे। मैं ये सब कुछ नहीं जानती। मुझे जो मैंने कह दिया है वो तुमने करना है और मुझे करके देना है। अब कैसे, किस तरह, क्या, ये तुम्हारा काम, मेरा काम थोड़ी। तुम्हें यहाँ बुलाया किस लिए मैंने? लाखों की फीस लेते हो हर महीने तुम हमसे, और हम ही तुम्हें मशवरा देंगे। भाभी जी, लाखों की फीस देता हूँ तो करोड़ों अरबों का काम भी तो करता हूँ। ये जायदाद आप होंगी संभाली है मैंने, 21 साल कम नहीं होते। जब आप इतनी फीस लेते हैं तो मुजरिम सोते हैं और वकील जागते हैं, तो हम सोएंगे और आप जागें और कोई प्लान करें। ठीक है, मैं को देखता हूँ कानून में अगर कोई इसकी गुंजाइश हो तो मैं इंशाल्लाह निकालो, गुंजाइश निकालो। मुझे चाहिए अपने बच्चे के नाम प्रॉपर्टी। आप खुल के बोलें, कहना क्या चाहती हैं? मैंने जो तुम्हें कहना था वो मैं तुम्हें सब कह चुकी हूँ और तुम अच्छे से समझ चुके हो। मैंने क्या कहा? वकील लाखों लेते हैं तो फिर मुजरिम सोते हैं और वकील जागते हैं। वकील लाखों के बजाय अगर करोड़ों देने लगे तो मिल जाएंगे करोड़ों भी। पहले तुम अरबों के काम तो करवाओ तो करोड़ों भी मिल जाएंगे तुम्हें। आप बात की ना आपने काम। तो ये पहले ही कह देते, इतनी लंबी बहस करवा ली तुमने मुझसे। नहीं, मैं फिर भी अपने काम का मुआवजा ही मांग रहा हूँ। मैं कोई आपसे इजाफी रकम नहीं मांग रहा। अगर मैं कोई काम आ गया, मैं आपके काम आ जाऊँ, कुछ जायदाद आपको या आपके बच्चों को मिल जाए तो इसमें मेरा क्या होगा? वो चंद 1 करोड़ रुपया दिया बड़ा जायदाद कि मैं इंशाल्लाह आगे बना कुछ चाहिए, चाय पानी दूसरा मावा कुछ चाहिए आपको? नहीं। एक्शन। क्या था? अरे वो तो ऐसी बकवास कर रहा है। गुटका मावा कह रहा तो मैंने कहा अच्छा शायद आपका ये भी काम है। नहीं,
कुछ नहीं काम है, वो तो उसकी आदत है, लोगों से पूछता रहता है तो वो बस आपस में नौकर बातें करते हैं तो ऐसे ही आके मेरे साथ भी बोलने लगते हैं। बहरी है ना असल में, वो समात उनकी कमजोर है, मशीनें चेंज करवानी पड़ेंगी उनकी भी। मशीन तो आपकी भी चला जाए, आप भी थोड़ा कम सुनती हैं, इतनी देर से मैं कह रहा हूँ, आपको समझ नहीं रही मेरी बात। मैं सब समझ चुकी हूँ। पर ठीक है, अब आपकी मेरी ये बात खुदा के लिए बनी, आप को मेरी वफादारी का पूरा पता ही मैं इसमें कोई खयानत नहीं कर रहा हूँ उनकी जायदाद में। मैं कोशिश ही करूंगा कि आपके हिस्से से ज्यादा जायदाद आपके और आपके बेटे के नाम हो जाए, आप भी चाहती है ना, है ना। हमारा तमाम प्रॉपर्टी वारिस वो बच्ची है, लेकिन मैं कोशिश करूंगा ज्यादा से ज्यादा आप लोगों को फायदा ही हो सके। और मेरा जो है, बोला ना अरबों की चीज आएगी तो करोड़ों चले जाएंगे। बस अब एक बात को 10 दफा रिपीट ना किया करो, जाओ जाके अपना काम करो। खराब नहीं तो पैसे भी लेंगे, मशवरे भी हमसे ही मांगेंगे। कहाँ? मैं कहीं नहीं। हाँ देखो, बड़ी रिपोर्ट मिल रही है मुझे नायला तुम्हारी। ये मेरी रिपोर्ट? ये देखो, जो तुम जिस चीज में हाथ डाल रही हो वो सही नहीं। मैं तुम्हें जवाब देनी हूँ। अगर तुम मेरे जवाब दे नहीं हो तो तुम किस तो तुम तो फिर मुझे जानती हो कि मैं क्या कर सकता हूँ। क्या कर सकती हो तुम, बताओ मुझे। ये अलग है कि मैं तुमसे प्यार करता हूँ और तुम्हें कुछ कह नहीं सकता, लेकिन अगर तुम गलत राह पे निकल गई हो तो फिर मैं भी सब कुछ कर सकता देखो, हूँ। तमीज से बात करो मुझसे। और तुम इस हो कौन जो मुझे इस तरह वो ये दिखा दिखा के वो कर रहे हो? मैं तेरा प्यार तुझसे प्यार करता हूँ, लेकिन तुम जिस राह पे चल रही हो। प्यार करते हैं? प्यार मोहब्बत इस तरह करती है? ये तो मेरा पेशा है, मेरा फर्ज था मैं तुम्हें समझाऊं। किस देखो, और बात सुनो, मेरी पेशा जो है ना वो पेशा होता है। मैं ये समझता हूँ कि तुम जिस रास्ते पे जा रही हो, जिस लोगों के साथ रास्ता, एक बात तो बताओ। चलो मुझे ये बताओ कि तुम उनकी जायदाद के ऊपर क्यों, जब उनको मिल चुकी है तो तुम्हें क्या जरूरत है कि तुम आराम से बात करो, ठीक है? मैं आराम से तो बात कर लूंगा, लेकिन फिर ये मेरी मोहब्बत इस चीज की नहीं होती। मोहब्बत जो है मोहब्बत होती है, ठीक है? ओके। और पेशा और मोहब्बत में फर्क है। इसलिए तो पहले मैं आपको समझाना चाहता हूँ, तुम समझ जाओ। अगर तुम नहीं समझी तो फिर देखो, तुम्हारा ये काम है और मेरा काम अलग है, लेकिन तुम जो तुम कर रही हो वो मुझे जो लग रहा है वो मैं ठीक कर रही हूँ, सही है ना? मुझे मत समझा। हाँ, देख लूंगा मैं, आया बड़ा। तुम्हें देख लूंगा। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हाँ, कैसे आना हो ये बताओ, कैसे हो, ठीक हो? मैं ठीक हूँ। हाँ, और बताओ क्या हो रहा है, क्या चल रहा है? बड़ी इंक्वायरी लगी हुई है। हाँ वो इंक्वायरी तो लगी है, क्योंकि अब अपना अबू सालेह ना, वो अच्छा, जानते हो के बारे में? हाँ, उनके बारे में मैं बहुत जानता हूँ, लेकिन यार वो बहुत कम मिलते हैं लोगों से, बहुत ख़ास लोगों से मिलते हैं। जब उनके बारे में जानते हो, और हाँ, ये भी पता होना चाहिए हाँ, कि वो एक बड़ा बिजनेसमैन है। हाँ, बिजनेसमैन बहुत बड़ा है वो, हकीकत में दुनिया मिलना चाहती है उससे। ऐसा ही है। बस लोग ये कहते हैं कि ये
اتنا بڑا بزنس مین، پیسہ، جاگیر، اچھا ہاں بہت دھنی ہے وہ، بہت بڑا تنظیمیں چلاتے ہیں اور اسلامی تنظیمیں اس کے انڈر بہت سارے لوگوں کو مدد کرتا ہے، اور میں نے یہاں تک سنا ہے۔ اچھا، کیا اور کیا سنا ہے ان کے بارے میں؟ کیا جانتے ہیں ان کے بارے میں؟ یہ بتائیں۔ پاکستان نہیں، پورا ورلڈ کو جانتے ہیں۔ آپ کو میں بتاتا ہوں ان کے بارے میں۔ دیکھو ان کی جو شخصیت ہے نا، جیسے اسامہ بن لادن تھے جو اسلامی لیڈر تھے، ان کی شخصیت ایسے ہے، وہ چپ چھپا کے ایک بات سنو، ایک بہت بڑی چیز ہے، اور آپ جانتے ہیں ان کو اچھی طریقے سے جانتے ہیں کہ وہ تمہیں میں ایک بات بتا رہا ہوں اور غور سے سمجھنے کی کوشش کرو۔ اسامہ بن لادن ایک الگ چیز تھا، ایک الگ اس کی پہچان تھی، پر یہ ایک برانڈ ہے۔ ہاں بالکل ایسا ہی ہے، ایک برانڈ ہے اور لوگوں کی تاریخ ہے، اور وہ اپنی تاریخ ہر جگہ ہر صفت میں لکھانا چاہتا ہے، کیونکہ ایک سائڈ نہیں ہے اس کا، وہ اپنے ان جتنے بھی ایکٹر لوگ، ان کے بارے میں آپ جاننا چاہتے ہیں تو جائیں۔ ہاں میں بھی یہی جاننا چاہتا ہوں کہ ان پہ ایک کالم لکھا ہے، بالکل ہی۔ ہاں ایک ایسا کالم جو پوری دنیا کو اس کی پہچان کا علم ہو سکے کہ وہ آخر ہے کیا چیز۔ وہ کیا چیز ہے اگر آپ کو جاننا ہے تو دیکھو ہر بندے کی یہی خواہش ہے، وہ میں نے کہا نا کہ اس بندے کی پہچان جائیں، ان دیکھو اداروں میں جا کے دیکھیے جو خدمت وہ کر رہا ہے، جو چیریٹی ہاسپٹل میں فنڈ دے رہا ہے، جو غریبوں کی مدد کر رہا ہے، وہ ایک مسیحا بن کے۔ بالکل میں اس سے ایگری ہوں۔ ٹھیک ہے پھر ملتے ہیں انشاءاللہ۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ کیا حال ہے؟ کیسی ہیں آپ؟ ٹھیک ہیں؟ امید ہے آپ میں بالکل ٹھیک ٹھاک ہی ہوں۔ ابھی آپ سوچ رہے ہیں کالا چشمہ میں نے کیوں لگا؟ اصل میں آپ کو پتہ ہے کہ وکیل ہوں اور میری نیند پوری نہیں ہوتی، تو میں آفس میں بھی کالا چشمہ لگا لیتا ہوں اور اس سے سکون حاصل کرتا ہوں، ورنہ میں تو سمجھی نظر کا ہے شاید۔ نظر کا نہیں، یہ بڑا قیمتی چشمہ اچھا ہے۔ اینی ویز خیر، بس وہ میں آپ کا آرٹیکل ہی پڑھ رہا تھا، آپ کیا خوب لکھتے ہیں، کیا خوب لکھتی ہیں آپ نے، جو میرا جو چیپٹر آپ نے لکھا ہے میرے پر، تو وہ میں نے بڑا غور سے پڑھا، اور آپ نے جو میری تعریف کی ہے، واہ کس طرح کن الفاظوں میں آپ نے جو تعریف کی ہے میں بتا نہیں سکتا، اور میں پڑھ کر اتنا مزہ آ رہا تھا کہ میں نے کہا کہ یہ میڈم جو لکھا ہے تو اس کا انعام تو بنتا، تو انشاءاللہ میں تمہیں، اگر تم اس طرح سے میرے پہ بالکل کالم لکھتی اور رہی آگے بھی دیکھیے گا انشاءاللہ۔ ہاں بالکل، وہ آگے ایک دوسرا ایک پروگرام بھی آ رہا ہے، تو اس میں آپ کو ہم انوائٹ کریں گے، اور آپ یہ بھی ہو سکتا ہے کہ ہم آپ کو جو دبئی لے کے جائیں گے، اور دبئی میں بھی کچھ ہمارے پروگرام ہیں جو اس میں آپ اچھا انشاءاللہ، اور آپ سب، ہاں آپ کی میڈیا ساری آپ نے دیکھنا ہے، آپ کی سب رہے گی۔ اچھا تو یہ باقی ہو جائے گا تو مجھے بتا دیجیے گا، ٹھیک ہے؟ اوکے۔ ہاں ہیلو، آپ کیسے ہیں؟ اچھا میں نے وہ جو ڈاکومنٹس ہیں وہ میں نے ریڈی تو کر لیے ہیں، ہاں
لیکن آپ کی طرف سے پیمنٹ ابھی تک نہیں آئی. دیکھیے ہم جو کام کرتے ہیں ان کی ایڈوانس پیمنٹ ہوتی ہے, اس کے لیے ہمیں اور لوگوں سے آگے پیمنٹیں دینی ہوتی ہے, تو سمجھا کریں. دیکھو جج کے ساتھ بھی ہمارے فون بند کر دیا ہے. کیا کیسے ہیں آپ؟ ٹھیک ہے؟ ٹھیک ہیں آپ؟ خیریت سے ہیں؟ جی بالکل, آپ سنائیں. ہاں وہ یار بہت خوشخبری کی بات ہے بہت آپ کے لیے. ہاں وہ میں نے آپ کے جو ڈاکومنٹس تھے ابو سفیان کے جو آگے میں نے پڑھائے تھے وہ ابھی ہم لوگوں نے کام کیے ہیں, تو بہت جلد کمپلیٹ ہو جائیں گے اور چلیے تم اربوں کی جائیداد کی مالک ہو جاؤ گی, تو پھر ہمارے لیے بھی خوشی کی بات ہے. اب یہ ہے کہ ہم نے آگے اس کو کس طریقے سے نئے عمل بنانا ہے, کیونکہ اب ظاہر سی بات ہے لوگوں کی. یہ تو بہت اچھی بات ہے. چلیں. ہاں اب بات یہ ہے کہ بیچ میں یہ جو لوگ آئیں گے ان کو بھی تو فیس کرنا ہے. بالکل وہ فکر نہ کریں آپ, وہ سارا کام. ہاں میں تو یہاں تک سمجھتا ہوں کہ اگر آپ کی ابھی تک دیکھیں وکیل صاحب, دیکھو کروڑوں کی جائیداد جی بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں, تو ہمیں بھی تھوڑا سا انشاءاللہ وکیل صاحب ابھی ہماری طرف بھی آپ دیکھیں جی, کیونکہ اب ہم آپ کا کام سارا سنبھال رہے ہیں, پورا میڈیا دیکھو. ہاں معلوم ہے, میں جانتی ہوں. دیکھو بس چپ کر کے آپ ہے نا, کوئی کسی سے کچھ بات کہنا نہیں, میں سارے دیکھ رہا ہوں. ہاں اور آپ اس کو جو ہے وہ سمجھ رہی ہے نا, ہمارے ساتھ بھی تھوڑا دیکھیں. ہاں تو میں اس لیے یہ چاہ رہا تھا کہ آپ بس ہلکے سے ہاتھ رکھنا کہ ہمارے ارد گرد جتنے بھی یہ لوگ ہیں نا یہ سارے سازشی ہیں. میں یہ چاہتا ہوں کہ ہمارے معاملات بالکل وہ تو وہ آپ ہمارے فکر نہ کریں. دیکھیں آپ کا آئیے آگے سنا, آگے آگے آگے. کیسے ہیں آپ سر؟ ٹھیک ہیں آپ؟ ماشاء اللہ ماشاء اللہ. آئیں آئیں. یہ اچھا یہ ان کا بیٹا. آپ ٹھیک ہو, سیٹ ہو؟ تو اب یہ ہے کہ یہ کرسی آپ نے سنبھالنی ہے اور ہم آپ کے ساتھ ہیں. تو ہم ذرا سا یہ ہے کہ اگر جو بھی معاملات آپ کو نظر آ رہے ہیں کہ آپ سے نہیں ہو پائیں گے تو ہم کرنے کے لیے تیار ہیں. اور یہ چادر یہ آپ کے لیے, اور یہ ٹوپی یہ بھی آپ کے لیے. ٹھیک ہے.